शशोभ्युष्ट अवयक्ष्वनो वरुणं ररानो व्रीहिवृणीकं स्ववोणयेधि स्वाहा इदमग्निवरुणाभ्याम् इदन्नमम ॐ इमं मे वरुणश्रुति अवमद्या च मुळय त्वामवस्युराचके स्वाहा इदं वरुणाय इदन्नमम ॐ तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमानः सदा शास्त्रेरमानो हविर्भिः अहेणमानो वरुणे हवोद्युरुषं शमानः यो प्रमोषि स्वाहा इदं वरुणाय इदन्नमम ॐ एते शतं वरुणये सहस्रं ये ज्याः पाशामि तथा महान्तः ते विर्णो अद्य सवितोत विष्णुर्विश्वे मुञ्चन्तु मरुता स्वर्गाः स्वाहा इदं वरुणाय सवित्रे विष्णवे विश्वेभ्यो देवेभ्यो मरुद्भ्यः स्वर्गेभ्यः इदन्नमम ॐ अयाश्चाग्ने अस्य न विशस्तिवाच सत्यमित्वमयासि अयानो यज्ञं वहास्य यानो देहि भेषजं स्वाहा इदमग्ने अयसे इदन्नमम ॐ उदुत्तमं वरुणपाशमस्वधवाधमं विमध्यमं श्रद्धाय अधावयमादित्यव्रतेतानागसोदितये स्याम स्वाहा इदं वरुणायादित्यायादितये च इदन्नमम ॐ